नमस्कार प्रणाम। हम सुशील कुमार प्रेमी रोलो के बीच फिर से एक भोजपुरी कविता लेके उपस्थित बानी। छटपटा रहल बा भाव भीतर में, छटपटा रहल बा भाव भीतर में, अब बहरी पहचान बनावे के पर पाले हमरा पास शब्द ही नहीं खे, रौड़ा तक ओकरा के पहुँचावे के बा बाहर उत्कृष्ट अभिलाषा, अपना यह भाव के मुखर बनावे के पर हाथ विडम्बना तो देखी, गुंगा के चाह भइल बा गावे के। दिल पर हमरा के कान लगा के, काश गुंग बात एकर सुन पाइत, तरफ एकर आ पीड़ा एकर जाके लोगन के बतलाई, कस मसा रहल बा दिल के भीतर, अपना के मुखरित कर जाए के। यही से बानी आज बनल भिखारी, रौड़ा से दू शब्द दाम में पावे के, पटा रहल बा भाव भीतर में, अब बहरी पहचान बनावे के, अब बहरी पहचान बनावे के। नमस्कार प्रणाम। हम सुशील कुमार प्रेमी रोलो के बीच एक से बढ़ के एक भोजपुरी कविता ले आवे के प्रयास करें और वो लोग सुनी, कमेंट दी। हमारे यूट्यूब चैनल सुशील कुमार प्रेमी ऑफिशियल बा ऊपर जाई, एक से बढ़ के एक भोजपुरी कविता वो लोग के सुनने के मिलता। हम फिर भोजपुरी कविता लेके प्रस्तुत होके। जय हिंद, जय भारत, जय बिहार, जय भोजपुरिया।